रहमान रहीम। 9 साल प्यारन के मुबारक हुजे, हिन सिंधु जे किनारन के मुबारक हुजे। आया मुल्क वारन लाइ दुआ गो ए बाबन जी जियारन के मुबारक हुजे। लतीफ़ साईं जो शेर आहे त साईं सदाई करी मथे सिंध सुकार, दोस्त मिठा दिलदार आलम सब आबाद करें। मुझे तरफ़ का फ़कीर बाबन चाचड़ जे तरफ़ का पंहिंजे प्यारन दोस्तन अज़ीज़न मुल्क वारन लाइ आलम इस्लाम लाइ दुआगा आहियूं। अल्लाह कंदो 2021 साल भागन वारो ऐं बरकतन वारो ईंदो। सभिनी लाइ दुआगा आहियूं। अल्लाह सभिनी खे ख़ुशि करे। 9 साल मुबारक हुजे। नए साल जी आमद लाइ पंहिंजी बनी में पंहिंजे फसल में भी एक शेर पेश कयां थो पंहिंजी धरती ते। जिए असांजी प्यारी धरती सिंध सबा जी सारी धरती। सिंधु जॾहिं छोड़ करे थो गाजूं ऐं गजगोड़ करे थो, ऐं मिठड़े पाणी वारी धरती। जिए असांजी प्यारी धरती सिंध सबा जी सारी धरती। सरें मटर जॾहिं पोख पचे थी बुलबुल कोयल ड्रेल नचे थी। सरें मटर जॾहिं पोख पचे थी बुलबुल कोयल ड्रेल नचे थी। चमके थी चौधारी धरती। जिए असांजी प्यारी धरती सिंध सबा जी सारी धरती। सचल सामी शाह भिटाई तंहिंजी गूंजे घर घर वाई। सचल सामी शाह भिटाई तंहिंजी गूंजे घर घर वाई। बाबन भूअ भलारी धरती। जी असांजी प्यारी धरती सिंध सबा जी सारी धरती। सभिनी दोस्तन के नए साल जी मुबारकूं।